कोरोना हे वायरस ओगेपणान ते विस्तारता रोखडेच दुसऱ्यांक जाता ओगोताचे मेळना असले मारे काळ पिडा केन्नाच आमी पळोवंक ना कितें करया बाबा खंयसर पळोवन रावया नाका तुमी घरांतली भायर सरो नाका कोणाक केन्ना जातलें तें तुमी सांगूंक जायना घरांत बसून राव कोरोना पयस दवरया मागण्यांत बेसारून देवान निबारूंक मागया नाका तुमी घरांतली भायर सरो नाका कोणाक केन्ना जातलें तें तुमी सांगूंक जायना घरांत बसून राव कोरोना पयस दवरया मागण्यांत बेसारून देवान निबारूंक मागया कोरोना पिडेक सांभळून जायतो लोक आमचो सोंपला जेवण काडना जावून भुकेक तो सांपडला सायंटिस्ट सोदता उपाय कसलोच इलाज मेळोना संवसार चिंतून पडला कशी वाटावची ही पिडा सरकार सांगता ते आमी आयकून घेवया दोतोर सुचयता ते उपाय घेवून काय ती जावया पुलीस बाबांक आमचो तेंको दिवया सगळीं सांगातान वावरून हे पिडेचे झुजया सरकार सांगता ते आमी आयकून घेवया दोतोर सुचयता ते उपाय घेवून काय ती जावया पुलीस बाबांक आमचो तेंको दिवया सगळीं सांगातान वावरून हे पिडेचे झुजया कोरोना पयस करून इम्युनिटी तुजी वाडोवन बरो देखणार जावून देशाची सेवा तूं सॅनिटायझर वापरून हात तुजे दोनी तोळ धुवून देशाचो चाकोर जावन हे पिडेचे सयत नाका तुमी घरांतली भायर सरो नाका कोणाक केन्ना जातलें तें तुमी सांगूंक जायना घरांत बसून राव कोरोना पयस दवरया मागण्यांत बेसारून देवान निबारूंक मागया नाका तुमी घरांतली भायर सरो नाका कोणाक केन्ना जातलें तें तुमी सांगूंक जायना घरांत बसून राव कोरोना पयस दवरया मागण्यांत बेसारून देवान निबारूंक मागया मागण्यांत बेसारून देवान निबारूंक मागया